बुढ़िया मलाई खाला बुढ़िया खाले लपसी। साला तो हम बुढ़िया लौकते रे। बुढ़िया ना आवे तब का झट खा रे। साला खोकत गाड़ी में धुआं फेंक दी। साला अगर कहतनी झटका टाके इस साला लामका पियल छोड़ दे छोड़ता साला पिया तारे मुंह में है आ फेंकता गाड़ी में रुक झटका बड़ा तोरा के समझावत रुक। साला कहीं के तबाह हो गई। साला तोरा से कहतनी कि लामका मत पी पिया तारे मुंह में आ धुआं फेंकते गाड़ी में है हां। साला तोरा के साला हम अपन बात पर लाम का पियतई रे। साला तोरा के केतना नहीं समझ लेबे देता तो किनी में धुआं फेंकता साला बीच फेंकता। चल जाए दे हम अपन बाबू के पियतनी के तोर पियतनी। चल भाग पीऊ गाड़ी में है फेंक धुआं। चल जाए दे जो हम ना पियतनी या चाहे जियतनी खाती खोखा तड़ा रस्ती पर आ चल ठीक बा जो बकवास मत कर जो हट। ठीक बा जाते ठीक बा जो मैं समझाया करे समझ ला चाट हमार जो साला दोगलवा के समझावा तनी कि मत पी तू गाड़ मारो जो तेरा समझा दे जब ला समझाई अरे चोखवा कोई दे तोरे का धर ले एगो लामका एगो गोला का। अरे साला कहीं के एगो चाबी है एगो बैर का समझता है खाली उल्टे सीधा। इधर चाबी आई बैर के टाइम बा खा लिए आई तिजोरी के चाबी हो जौन भी निकाले के होई जाके निकाल के मारत रहे मुर्गा पलाई। मुर्गा पलाय मारा जरा के मुर्गा अंडा देवला सर खानी जा। अरे तो साला लाइन मरबे तब ना मुर्गा पट्टी त लइबा अंडा गोल गोल। अरे साला एकरा के बुबा बनावती रुक मुर्गा अंडा देवला का रे चोखावा का हो गेली मुर्गा अंडा देवला यही से ना काइला साला जाके करिएवा अक्षर से भेंट कर ले। साला कहीं के कितना ना हम करीबा अक्षर से भेंट कर लेबनी रे। भेंट कइले रहते तो ऐसे कहते मुर्गा अंडा देवला ना देला कैसे देवला बता तब तो चन्हाक वाले चल। हमारा से कहले तो कहले दूसरा से कहबो मत करिए न तो गाड़ी में लोग लगा के खाड़ कर दिए। जाए दे भैया आज के बाद अब कोनो से ना कहम ना तो साला इंसल्टे हो। कहबो मत करिए न तो कहली हां हां ठीक कहता रे। साला माथा पेची होइला बुझाते नहीं का करी का जी मास्टर रसोईया मास्टर आज रसोईया घर में का बनी। हमारा से झट पूछत रे जो तो पूछ वो बाका लंड पीस खाला लंड पीस रौरा ना का खाइना लंड पी हमारा बारे में तू का जानते कम का खाइना और देखो लाड़ गाभिन खसी के लाड़ पीस खाला लाड़ पीस जा तनी गधा के लंड पीस बना दे तनी खान साला जिंदगी झंड बा तपो लंड पर घमंड बा के चलत क्या होई क्या ना होई। का जी मास्टर साहब हां का होई लइकवा के लाणी पढ़ावा तनी क से क ग से ग रटते रहत खाली तब का ग से गांव का हो। और अच्छा छोड़ी हटाई। अरे साला जोरे मास्टर तू हमेशा लड़चटे रह का हो गइल बुरा लग गइल का बुरा लग छोड़ी बताई आज खाना में क्या खाई। खाना में गाभिन खसी के चूत पीस बनावे के बा। हां ठीक दुगो लटकर रहला ना नीचे बा हां हरीबा हां ओकरा के बाप के ला देवे के बा भूंज के। ठीक अरे सरवा कौना के बेटा हरे कौन हरे सरवा के नाती रुक आज एकर बिगड़ल बेटा के बाप भी जाए दे। हर हर महादेव प्रणाम भैया के प्रणाम का समाचार बा सब ठीक बा अपन कह सब ठीक बा हमारो। कितना गर्मी आइल काहे बड़ा ई कौन मजाक हो का आज होई? हम मुतत रही तो तहार लइका पीछे से आके सरवा सा ऐसन धक्का मारलस कि हमार जूंजी बहरी निकल गई रही। बताओ जूंजी हमार आज बहरी निकल गई तो हम तारा मुंह में मुतती कि ना मुतती। मुता तू ठीक बा मुता तू लेकिन तारा जूंजी परी निकल के तना ना फेकइल ह तो बताओ ऐसे धक्का मारे के चाही ना ई तो गलती बा। हाँ तो अपन बेटा के सुधार लो नहीं गाड़ी में नौली कर दिए। ठीक बा जा अपन लड़का के सुधार लेम जा। ठीक बा सुधार लियो।
बुझाता कि गर्मी आई लवतड़। हे भगवान हो, एकरा चलते हमार गाड़ खिया गइल बा। बात सुनत सुनत उठा ले भगवान, हमारा के ना साला होकरा के ससुरा के उठा ल। जो रे सारावा, तेगला बेटा के दोगला बाप गाड़ मारा।